की गे दाय? एगो गप पूछै छियौ तोरा से गे। या दूटा नहीं पूछ सकै छी? बड़की माय। हाँ गे दाय। एगो बता दे, एगो गप कहै छियौ। कही नहीं, हम तो सुनै छियै, कही नहीं। एगे अपना दुआर पर 12 बरिस से कोई नहीं रहलो रहे। की आएले एको? एगे बड़की माय आयलो यगे my. बड़ा ठल छोरी लै छै। के आएले गे? ओ मरल बाबा। मरल बाबा? मरल बाबा है छै गा। बहुत बात में बात पसबै छी दाय। मरल बाबा आयल है तो अपना द्वार पे ले गा। हम अवश्य एगे हमरा जानते मरल बाबा से कते मुलाकात कयल बताब गप एगे करब। मना ने लेके जेबो तोरा हमरा गाड़ी पर कल लेके चलू। जेबो। एगे। आगे मैया, आगे मैया, अब के हमरा साड़ी किन के देते? देखी साड़ी फाट फैले। ई छड़ी घीच घीचा करे छै के छै मरल बाबू से मुलाकात करबै आ नहीं करे दे छै। एने यार क्या है, की कहै छै? एगे चल ट्रेन पर ले। ट्रेन पर लगा हमरा जीबे? हम ओइ में गिर तिर परब। आई दाग दाग में घिच घाच खाले हमर साड़ी भांग गेलै। आइ बुढ़वा नहीं छै गाम में, की कहते हैं? आय एगे चल धर धर के पट मंगनी के लेबै। चल, अथी से जेबी गे? हम नहीं ले जाइ छियौ। तू ले जा छी अपना पीठ पर? तो आय केना? एना बता दियौ। हाँ। आ एगे चल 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 ना बड़की माय। एगे एगे चल चल या गे दुआर बने गे। चल गे बड़की माँ, ऐया मरो गे दुआरिया गे जाइबै। जय माता गया अपन दुआर। एगे एक धागा धपिए ने अमरा सपने दो तारा बागे धपिया एक धागा में आपन गे दुआरिया ने गे। गाथा पान पिए गया मामा अपन के दोस्तार। आगे माँ। एगे गे छड़ी। एगे लखन जाओ। ठगनी कहाँ छै? एने या। आगे मैं रुक न गे, हमरा सांस टंगा गेल। अगे आइ हमरा बच्चा नहीं देबे। तुम कोन गाड़ी पर हमरा चढ़ाबै छै? एगे बड़की माय। हम नहीं जेबो। एने या ने नहीं जबी? नहीं, हम नहीं जेबो। बड़की के गाड़ी पर बैठ गे। कोन ठंडा छै? तोरा गाड़ी में ब्रेक छौ न गे? हे गे, ई छियो दिल्ली जाय वाले, कोन कहै छै हम सफर। ई माल गाड़ी छियै। हे गे बड़की माँ। हाँ गे दाय, तोरा गाड़ी में छौ न ब्रेक आर गे? ब्रेक तऽ नहीं लगेने छियै। आ हाँ गे। देखिए ई गाड़ी हे गे। टंगा गेलो, हमारा सास टंगा गेलो। हे गे बड़की माँ, सुनि ने कहै छी, ओकरा गाड़ी में ब्रेक नहि छै, डिस छै, डिस। हाँ, डिस छै। डिस छै। बड़की माँ, जोर से पकड़ने रही है गे, आ नहीं तऽ की हेतौ जानै छी? दुनू हाथ से पकड़े वाला छै न गे? हाँ। ठीके छै। बड़की माँ, जोर से पकड़ी है, नहीं तऽ खाए वाला बर्तन तोहर भांग जेतौ गे। अखनी नहीं भांगतो, बाद में सुनली। हाँ, ठीके छै। चल, हम ही तोरा ला चलियो कि तू ला चलबी? तू ही हमरा ला चल। हम ही ला जबाओ। आगे चल चल। एकरो ब्रेक फेल भए गेलौ। अखनी हे गेलन कि जानै छी। पहुंच गेली। आह, पहुंच गेली। कोने से मत मत। हे या गे, हे या, हे या, हे या। कोने चाह हे गे, लखन कहाँ छौ? हे या ना छौ, हे ने। हे या कोने कोने लगे मरल बाबू। पहुंची गा। आह। अगे मैं कोने छै गे? हेलो। अगे मैं चले भी मरल जगह। बाबू चल लिए मरल बाबू के लगे। हाँ, चले भी बड़की माँ। आगे मैं गे माँ। आहा। ये मरल बाबू। की भेलो गे? जिंदगी में कहियो नहीं एहन परेशान भेल दिया। ई छवि से हमर मन में ढक। किया तोरा बुलले लागला कोई ओतऽ से? आगे मैं कौन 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 गाड़ी पर बैठा के लाभ लकैया। आइ तऽ हमर मन जा रहल छै मरल बाबू। आगे मैं की भेलो गे? आहो मारर जी। आहो। आहो गोर तोरा लागी जाहो। आहो। आहो झुकियो करिया प्रणाम। नाम मरल जी। हाँ बड़की माँ। गे बड़की माँ, मरल बाबू, कोई दुआर पर अभियागत आबैया त नीक बजाय लोग कोनो बात करे, पर तू कानै छी इतना क्या बड़की माँ? मरल बाबू, जिंदा छी यहाँ तो समझिए, आ नहीं तो वही बेटा के कारण है मरल जी। आँख के आंधर बन गेलिए, एक टाइम भोजन करे छी, एक टाइम भूखले सुत रहै छी। आय बेटा कहल कई ई समाज कहे मरल बाबू कि आय समाज बाबा, हम माय के तोरे सब पर छोड़ने जा रहल छी। देखिया समाज बाबा कहल कई जा कोई बात नहीं छै और आइए- कोई चीज के कमी नहीं हेतै। और आइए, आप हैं संत शिरोमणि कुमार, आप हैं संत शिरोमणि रितु कुमार, जो कि मधेपुरा जिला के रहने वाले हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े उदार दिल के साथ, बड़े सरदार के साथ 51 रुपए नवाजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। और आप हैं संत शिरोमणि विनय यादव जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े उदार दिल के साथ, बड़े श्रद्धा के साथ 101 रुपए दान किए हैं। दान कर, दान कर हो, दान कर बाबा धर्म के खाता में दान कर बाबा धर्म राज खाता में दान कैलकै। दान कर हो, दान कर बाबा दान कैलकै हो, दान कैलकै हो। दान कर बाबा धर्म के खाता में दान कर बाबा धर्म के खाता में दान कर। 51 रुपया से नामो निकल गए, 101 रुपया से नामो निकल गए। नाम कर नाम कर हो, नाम कर बाबा धर्म के खाता में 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 नाम। मरर बाबू, लेकिन 12 बरस बीत गए यार, आय अपने हमरा दरवाजा अलिए मरर बाबू। आई हितवन समाज के कोई नहीं ले, आई कौन एहन मुसीबत पड़ गए कि मरर बाबू हमरा दुआर पर ले आ। बड़की माँ, मरर मन जन 10 दुआरी है छे बड़की माँ, आज तोरा दुआर के ही राह लाग गेलो तैं मरर बाबा तोरा दुआर पाबि गेलो। राह लग गेले तब जा। हाँ बड़की माँ। जो यदि आई रास्ता से नहीं गुजरती है तो बड़की माई के नहीं दिखेले। बड़की माँ, आज कल तू जाने ही मतलब के दुनिया छे। बस बस मरर बाबू, से बताबी अपने कौन मुसीबत पलिए यार। एक बार की मैं पीछो में तब तक चल नहीं घूरी में तोरो देखे चाहे छो। बड़की माँ, तोरा से यह पूछे ले चाहे यो, तहर बेटा जे रहो ज्योति महाराज, ओकरा कन्नी बनस जने कते दिन भेलो या? बेटा, बेटा, ज्योति बेटा, आह। आहो मारा जी बड़की माँ